بزرگ جن ائين مثال ڏنو آ، جيئن حضرت سيدنا يعقوب عليه السلام کي 12 پٽ هيا. نبي سڳوري يعقوب کي گهڻا پٽ هيا؟ 12. پر انهن منجهان سڀني ۾ سهڻو، حسين، جميل ۽ يعقوب عليه السلام کي پيارو حضرت يوسف هو. پٽ سڀئي يعقوب جا هيا، ٻچا سڀ پيارا هوندا آهن، پر جيڪو پيار، جيڪا محبت ۽ شفقت حضرت يوسف سان هئي، سا ٻين ڀائرن سان نه هئي. ائين 12 ئي مهينا الله جا مهينا آهن، پر الله جو جيڪو پيار ۽ محبت رمضان سان آهي، سا ٻئي مهيني سان نه. جيئن يوسف حسن ۾ سهڻو هيو، جميل هيو، خوبين وارو هيو، خصلتن وارو هيو، تيئن 12 ئي مهينن ۾ رمضان جو مهينو وڌيڪ خوبين وارو، سونهن وارو، حسن وارو، جمال وارو آهي. يعقوب عليه السلام جي 11 پٽن کان غلطيون ٿيون، قصور ۽ ڪوتاهيون ٿي پيون. يعقوب عليه السلام انهن پٽن تي ناراض ٿيو، انهن کي سزا ڏيڻ چاهيائين ته اڳيون يوسف اچي ويو، چي بابا منهنجا ڀائر آهن، بخشي ڇڏ، معاف ڪرين، سزا نه ڏين. يعقوب جي اڳيان جڏهن يوسف لاڏلي دادلي ٻچڙي يوسف سفارش ڪئي، الله تعاليٰ حضرت يعقوب عليه السلام پنهنجي 11 ئي پٽن کي بخشي ڇڏيو. هي توهان جون غلطيون آهن، قصور آهن، توهان کي سزا ڏيان ها، پر جڏهن ته يوسف سفارش ڪئي آ، تنهن جي ڪري توهان سڀني 11 کي مون بخشي ڇڏيو. بزرگن فرمايو آ ته انسان 11 مهينن ۾ خطائون، ڏوهه، ڏنگايون، غلطيون، قصور، ڪوتاهيون ٿي وينديون آهن. جڏهن رمضان جو مهينو ايندو آ، رمضان سفارش ڪندو آ ته رب 11 ئي مهينن جا گناهه بخشي معاف ڪري. سرور عالم تاجدار ڪائنات فرمايو ته جڏهن هي حديث امام بيهقي روايت آندي آ حضرت عبدالله بن عباس کان، ان الجنة لتبخر وتزين من الحول الى الحول لدخول شهر رمضان. سال جي شروعات کان وٺي سال جي پڄاڻي تائين پورو سال 11 مهينا الله تعالي جنت کي سينگاريندو آ، جنت کي سجائيندو آ، خوشبوء ۽ جنت جي اندر هر طرح جي آرائش ۽ زيبائش ڪئي ويندي آ. ان جو مثال مان ائين ڏيان جيئن اڄڪلهه ڪنوار کي سينگارڻ جي لاء بيوٽي پارلر تي موڪليندا آهن. بيوٽي پارلر تي ڪنوار کي، مون کي به اها خبر ڪونهي پر هاڻي هڪڙو دادو ۾ نڪاح هيو، مون کي ٽائيم ڏنائون ته سائين توهان 12 بجي ڏينهن جو اچجو، نڪاح آهي، توهان کي دعوت آهي. جو 12 بجي مان اچي نه سگهندس، شام جو مغرب کان پوء رکو. چيوسين اسان انتظار ڪنداسين، 12 بجي کان اسان جي ڪنوار تيار هوندي، توهان جيڏي مهل به اچو. مون کي وري ڪم ٿي ويو، مان پهتس عشاء نماز تي. چيوسين اڃا ڪنوار نه آئي آهي، ٿورو انتظار ڪيو. ڪاڏي وئي آ ڪنوار شادي واري ڏينهن تي گهر مان ڪاڏي وئي آ؟ چيسين اها بيوٽي پارلر تي وئي آهي سينگارڻ جي لاء. اگر رات جا 8، 9 ٿي ويا هليا چيسين 5 ڪلاڪ ٿيا اٿس بيوٽي پارلر تي ڪنوار کي سينگارين ٿا پيا. هڪڙو مثال توهان کي مون ڏنو سينگارڻ جو. مديني واري سائين فرمايو ته 11 مهينا جنت کي رب سينگاريندو آ. لدخول شهر رمضان، رمضان جي اچڻ کان اڳ ۾ پورا 11 مهينا جنت کي رب سينگاريندو آ، سجائيندو آ. جنت ۾ رنگ برنگي گل، ٻوٽا، گلزاريون، وڻڪار، سجاوٽ، آرائش ڪئي ويندي آ، ڇا جي لاء؟ ته رحمت جو مهينو رمضان اچي رهيو آ. سبحان الله. سائين فرمائن ٿا، فاذا ڪانت اول ليلة من شهر رمضان، جڏهن رمضان جي پهرين تاريخ ٿيندي آ، چنڊ بيهندو آ، ته هڪڙي ٿڌڙي هوا جنت ۾ گهلندي آ. بهشت ۾ ٿڌڙي هير خوشبودار گهلندي آ. جيڏي مهل اها خوشبودار هوا گهلندي آ ته پورو جنت معطر ٿي ويندو آ، خوشبودار ٿي ويندو آ. ۽ جڏهن اها هوا جنت جي وڻن تي لڳندي آ، هينئر به هوا آئي نه توهان ڏٺو؟ هوا جيڏي مهل جنت جي وڻن تي لڳندي آ، دنيا ۾ هوا وڻن کي لڳندي آ ته پنن مان ٽارين مان آواز ايندو آ سر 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 ايندو آ آواز. سائين فرمائن ٿا ته جڏهن جنت جي اندر اها هوا گهلندي آ ته جنت جي وڻن جي پن پن منجهان الله جي توحيد جو آواز پيدا ٿيندو آ. الله جي صفت، ثنا، رب جي واکاڻ وڻن جي پن پن مان ٽار ٽار منجهان الله جي حمد ۽ ثنا جو آواز ايندو آ. ۽ اهو ايڏو ته مٺڙو آواز هوندو آ، ايڏو ته وڻندڙ آواز هوندو آ، جو ملائڪ، حورون، غلمان، جنت جي رهڻ وارا هڙئي حيرت ۾ اچي چوندا آهن، مولا! هي خوشبو، هي ٿڌڙيون هوائون، هي هيرون، هي جنت ۾ نغما، الله جي توحيد جا، منهنجا مولا هي ڇا ماجرا آهي؟ رب فرمائيندو، توهان کي خبر ناهي ته رمضان جو چنڊ ڏينهن ٿيندو آهي. سبحان الله. رمضان جو چنڊ بيٺو آ ۽ جنت جي اندر هڪڙو عجيب منظر قائم ٿي ويو آ ۽ ٿورو مون ڏي ڌيان ڪجو، توجه ڪجو. مدينه منوره ۾ هڪڙو الله وارو آ، بزرگ آ، انهي مون سان ڳالهه ڪئي. چيسين جيڏي مهل مديني شريف ۾ رمضان جو چنڊ بيهندو آ ته اسان مديني جا رهواسي جيڪي آهيون، اهل مدينه، اسان کي محسوس ٿيندو آ هوائن ۾، فضائن ۾، مديني جي گلي گلي ۾، شهر شهر ۾، مديني شريف جي گلين ۾، گهٽين ۾، روڊن رستن تي، وڻن ۾ محسوس ٿيندو آ ته رمضان اچي ويو آ. هر طرف هڪڙي خوشي، مسرت، رحمت، برڪت، فضائون ٻڌائينديون آهن ته رمضان جو مهينو اچي ويو آهي. جيسين وري جڏهن رمضان پورو ٿيندو آهي، اهو ڏهاڙو عيد جو هوندو آهي. هوندي عيد آ پر اسان ائين سمجهندا آهيون ته هڪڙي اداسي، مايوسي ڇانئجي ويندي آ ته رمضان اسان کان موڪلائي ويو. رمضان جو پنهنجو رنگ هوندو آ ۽ اهو اهل نظر، اهل دل، اهل محبت اهو محسوس ڪندا آهن، رمضان جي اچڻ ۽ وڃڻ سان انهن جون دليون خود ان جو مشاهدو ڪنديون آهن. سائين فرمائن ٿا ته جنت. پڇا ڪنديون آهن، مولا! هي ڇا جي خوشبوء آ؟ هي ڇا جون مسرور ڪندڙ هوائون آهن؟ رب فرمائيندو، توهان کي خبر ناهي ته رمضان جو چنڊ بيهجي ويو آ. پوء رب العالمين جل شانه فرمائيندو آ. ۽ حورون، جنت جون حورون، انهن کي سينگار ڪرايو ويندو آهي. ڪنهن ٻڌايو آهي پاڻ کي بيوٽي پارلر تي سينگار ڪرائبو آهي. جنت جي حورن کي الله پاڻ سينگاريندو آهي. پوء اهي جنت جون حورون الله جي صفت ۽ ثنا پڙهنديون هن ۽ عرض ڪنديون هن، منهنجا مولا! اسان جا گهوٽ ڪهڙا بڻايا اٿئي؟ اسان کي ڪنهن جي لاء جوڙيو اٿئي؟ ڪنهن جي لاء ٺاهيو اٿئي؟ هي اسان جو حسن، اسان جو جمال، اسان جو ڪمال، مولا اسان کي جوڙيو ڪنهن جي لاء اٿئي؟ رب فرمائيندو، اي جنت جون حورون! توهان جا گهوٽ رمضان جا روزيدار بڻايم. جيڪي گرمين ۾ ڪاڙهي ۾ ڊگها ڏهاڙا روزا رمضان جا رکندا، توهان جا گهوٽ اهي روزيدار بڻائيندس. سبحان الله. رب العالمين جل شانه فرمائيندو ته هذه اول ليلة من شهر رمضان فتحت ابواب الجنة على الصائمين من امة محمد صلي الله عليه وسلم. رب فرمائيندو ته اي ملائڪو، جنت جا دروازا کولي ڇڏيو، محبوب محمد جي امت جي روزيدارن جي لاء بهشت جا در کولي ڇڏيو. سبحان الله سبحان الله سبحان الله. اي دوزخ جا داروغا، جهنم جا دروازا بند ڪر، منهنجي محبوب محمد جي امت جي لاء جهنم جا در بند ڪر، جنت جا در کوليو ته منهنجي محبوب جا امتي روزيدار ايندا. برابر گنهگار هيا، بدڪار هيا، پر جو رمضان جا روزا رکيا اٿن ته دوزخ جا در انهن جي لاء مون بند ڪري ڇڏيا. سبحان الله. هي دروازو هيڏو جنت جو آ، هيڏو دروازو جهنم جو آ. جيڪڏهن ڪو هيڏي وڃڻ چاهي در ئي بند هوندو ته ڪاڏي ويندو؟ سمجهو ٿا ڪونه ٿا سمجهو؟ اهو در ئي بند آ جهنم وارو، ٻيو در به جنت جو کليل آ. ڪنهن جي لاء؟ جيڪي روزي رکڻ وارا، تراويحون پڙهڻ وارا، تهجد پڙهڻ وارا، رمضان جون راتيون جاڳڻ وارا، رمضان جا ڏينهن روزي ۾ گذارڻ وارا. چئو صلي الله عليڪ يا. صلي الله عليڪ يا. ويا جبريل اهبط الي الارض فصفد مردة الشياطين وغلهم بالاغلال ثم اقذفهم في البحار. حڪم ٿيندو جبريل زمين تي لهي وڃ. او جبريل جنت مان زمين تي لهي وڃ. دنيا ۾ زمين ۾ جيترا به شرير شيطان آهن انهن کي ڪٽ وجھ، انهن کي زنجيرن ۾ جڪڙي پڪڙي وڃي سمونڊن ۾ ڦٽو ڪرين. شيطانن کي قيد ڪر. شيطانن کي زنجيرن ۾ پڪڙي، جڪڙي، انهن کي سمونڊن ۾ اڇلائي، منهنجي محبوب جا امتي آجا ٿي رمضان جو مهينو ملهائين. چئو صلي الله عليڪ يا. ويقول الله عز وجل في كل ليلة من شهر رمضان لمناد ينادي ثلاث مرات. رمضان جي هر رات ۾ رب هڪڙي ملائڪ کي حڪم ڏيندو آ، فرشتي کي آرڊر ڏيندو آ ته هر رات ۾ ٽي ڀيرا مون رب جي طرفان ڌرتي تي اعلان ڪر. رمضان جي هر رات ۾ ٽي ڀيرا فرشتو اعلان ڪندو آ، هل من سائل فأعطي، آهي ڪو گهرڻ وارو ته مان رب عطا ڪيانس. هل من تائب فأتوب عليه، آهي ڪو گناهن کان بخشش گهرڻ وارو ته مان رب ان کي گناهن جي معافي ڏئي ڇڏيان. ٽي ڀيرا هر رات ۾ منهنجي ڪريم رب جو اعلان ٿيندو آ، رب جو پڙو ڦرندو آ ته آهي ڪو گهرڻ وارو، آهي ڪو بيمار، آهي ڪو دردن جو ماريو، آهي ڪو ڏکن جو آزاريو، آهي ڪو بي اولاد، آهي ڪو دردمند، آهي ڪو پريشانين وارو. اچو اچو رمضان ۾ مون رب توهان جي لاءِ پنهنجي رحمت جا در کولي ڇڏيا آهن، پنهنجي سخائن عطائن جا دروازا کولي ڇڏيا آهن. سبحان الله، سبحان الله. او صالح آباد وارا، جي رب توفيق ڏئي ته رمضان جي راتين ۾ پنهنجي رب جي اڳيان ٿي دعا جو ڪک جهلجانءِ. منهنجا مولا، هڪڙو منگتو هڪڙو سائل آن به تنهنجي در تي حاضر آهيان. پوءِ ڏس ته ڪيئن ٿي جهولي خيرات سان ڀرجي. جيڏي مهل رب جي در تي ٻانهڙو سڏ ڪندو آ، رات رمضان جي آ، پويون ڀاڱو رات جو آ، جيڏي مهل ڪک کڻي دعا گهرندو آ، رب ان جي هٿ کي خالي نه موٽائيندو آ. الله. حضرت سيدنا حبيب رحمت الله عليه الله جو ولي ٿي گذريو آ. ان جي گهر واري به ولي باني هئي، عارفه باني هئي. اهو گهر ڪهڙو گهر هوندو جنهن ۾ مرد به الله جو ولي هجي ته گهر واري به الله جي ولي هجي. منهنجا دوستو، ڪيڏي مهل بزرگ کي سجاڳي ٿئي اول ته گهر واري کي اٿاري، گهر واري اٿ، او منهنجي گهر واري اٿ، پرينءَ کي پرچائڻ جو وقت اچي ويو آ، رب کي راضي ڪرڻ جو وقت اچي ويو آ، اٿي ته ٻئي گڏجي پنهنجي رب جي در تي دعا جا ٻڪ جهليو. ڪيڏي مهل وري بزرگ کي ننڊ اچي وڃي، بي بي سائڻ اٿندي آ ته پنهنجي گهر واري کي اٿاريندي آ، حبيب اٿ، حبيب اٿ، رات ڍلي وئي، الله وارن جا قافلا نڪري ويا، اسان رهجي وياسين. او حبيب، سفر ڊگهو آ، منزل وڏي آ، اڳيون پنڌ اوکو آ، الله جي دوستن جا قافلا نڪري ويا، اسين ٻه ڄڻا رهجي وياسين. حبيب اٿ، پنهنجي پنهل کي پرچائڻ جي گهڙي اچي وئي آ. بي بي به روئندي آ ته بزرگ به زار زار روئندو آ، روئندي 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 سجدا ڪندي فجر جي اذان اچي ويندي آ. الله، الله، الله. اڳيان سختيون سجهن پر جون، پٽن ۾ ٿو کپي پاڻي. الله. اڳيان سختيون سجهن پر جون، پٽن ڏکن ۾ ٿو کپي پاڻي، اکين جو آب اڃيل آهي۔ سياڻن سمجهايو، نه ويج ويسوي سسئي، سفر جو ترت ڪرسايو۔ سگهو ٿي پهچ مرشد کي، اڳيان ڪي ٿي وڃن ڪايو۔ منهنجا دوستو، رمضان جي مهيني ۾ الله جا دوست جاڳندا آهن، هٿڙا کڻي دعائون گهرندا آهن، ۽ اسان جهڙا غافل وري بستر جي حوالي، غفلتي ننڊ ۾ رات برباد، ڏينهن برباد۔ او مٺا، اهي راتيون سمهڻ جون نه آهن، پنهنجي پرينءَ کي پرچائڻ جون راتيون۔ نڀاڳي ننڊ ۾ رهينءَ، ويئي ڪيچي لڳي ساجهر۔ او نڀاڳي ننڊ ۾ رهينءَ، ويئي ڪيچي لڳي ساجهر، پرينءَ کان پوءِ ٿي پڇتائين، جتن توکي نه جاڳايو۔ نه ويج ويسلي سسئي، سفر جو ترت ڪرسايو۔ سگهو ٿي پهچ مرشد کي، اڳيان ڪيچي وڃن ڪايو۔ صلي الله عليه صلي الله عليك يا رسول الله۔ منهنجا دوستو، منهنجا سهڻا حبيب، جڏهن رمضان جو مهينو ايندو، اما عائشه سائڻ ٿي فرمائي ته پورو رمضان عبادت ۾ گذاريندا، جڏهن پويون ڏهو ايندو ته شد المئزر وأيقظ أهله، حبيب ڪريم پنهنجي چيلهه سان پٽو ٻڌندا هئا، چيلهه سان سندرو ٻڌندا هئا ۽ گهر وارن کي جاڳائيندا هئا عبادت جي لاءِ۔ چيلهه کي سندرو ٻڌي رب جي حضور ۾ سجدا ڪن، قيام ڪن۔ ڪڏهن ڪڏهن ائين ٿيندو جو پوري پوري رات منهنجو نبي مصلي تي بيٺي بيٺي قيام ڪندي پير مبارڪ سڄي ويندا، پير ڦاٽي پوندا، پيرن مان رت وهي پوندو، مصلو منهنجي نبي جو رت ۾ رنگين بڻجي ويندو۔ اما سائين عرض ڪري ٿي، يا رسول الله، توهان جي ته اڳين کي به رب بخشي ڇڏيو آهي، توهان جي پوين کي به رب بخشي ڇڏيو آهي، پوءِ توهان هيڏو ڇو ٿا قيام ڪيو؟ هيڏي رات سڄي جاڳو ٿا، اڀ پيرا بيهو ٿا۔ سائين فرمائن ٿا، اي مومنن جي ماءُ، اي عائشه، افلا اڪون عبدن شڪورا، ڇا مان پنهنجي رب جو شڪر گذار نه بڻجان؟ مان پنهنجي مالڪ جو ڇو نه شڪر گذار بڻجان، جنهن رب ڪريم مون کي هيڏو وڏو شرف ۽ شان ڏنو آهي؟ پوري رات الله جو نبي اڀ پيرو بيهي صبح جو ٽيم ٿي ويندو۔ نبي جي نياڻي، جنت جي مالڪياڻي حضرت سيد सैयदा फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह तआला अन्हा सोमाणी जी नमाज़ पढ़ी, वरी ॿ रकातूं नफ़िल नमाज़ शुरू कंदी आ त पहिरीं रकात में 30 सिपारा क़ुरान जा पूरा थी वेंदा आहिनि। हिकिड़ी रकात जे अंदरि 30 सिपारा मुकमिल कंदी आ। उभ पेरी बीठे बीठे रात गुज़री वेंदी आ, पोइ रोई चवंदी आ मौला तो रात केतिरी नंढड़ी बणाई आ, कुझु त रात वॾी करी हा त मोहम्मद जी नियाणी ॿ रकातूं पढ़ी दिलि ठारे हा, मुंहिंजूं ॿ रकातूं पूरियूं न थियूं, रात कीअं पूरी थी वई। ओ मुंहिंजी अती, ओ मुंहिंजी अम्मा, तुंहिंजी रात निंड में गुज़रंदी आ, बिस्तर ते गुज़रंदी आ, पर मदीने वारे साईं जी नियाणी जी रात मुसले ते रोंदे रोंदे क़याम कंदे नफ़िल पढ़ंदे सुबुह जो फज्र जी अज़ान अची वेंदी आ। ओ मुंहिंजी माउ मोमिने अदी थी सियाणी, ओ विसारिज न रब खे न वेज वेगाणी, मुंहिंजी माउ मोमिने अदी थी सियाणी। ओ पढ़ज पंज वक़्ती क़ज़ा की न कर तूं अमर इलाही दिल साण मञ तूं, पढ़ी वई जॾहिं ख़ुद नबीअ जी नियाणी, मुंहिंजी माउ मोमिने अदी थी सियाणी। जो सल्लल्लाहु अलैहि कया वसल्लम अलैका या हबीब अल्लाह, सल्लल्लाहु अलैहि कया वलिल्लाहि अज़्ज़ व जल्ल फ़ी कुल्लि यौमिन मिन शहर रमज़ान इंदल इफ्तारे अल्फ अल्फ अतीक़िम मिनन नार। साईं फरमाइनि था त हर ॾींहं में रमज़ान जे हर ॾींहं में रोज़े खोलण जे वक़्त में अल्लाह ताला 1 लख माण्हुनि खे बख़्शे छॾींदो आहे। सुभान अल्लाह। हर ॾींहं में रोज़े खोलण जे वक़्त में सुभान अल्लाह। जेॾी महिल अफ़्तारी थींदी आहे, वॾो बांगो बांग चवंदो आहे ऐं मोमिन रोज़ेदार खजूर जी गड़ी वात में विझंदो आहे। वॾो अल्लाह ताला जल शानहू 1 लख माण्हुनि जे आज़ादी जो जहन्नम जी बाहि खां छुटकारे जो ऐलान कंदो आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था त रमज़ान जे महीने में रात जो ॾींहं जो दुआऊं क़बूल थींदियूं आहिनि, पर ख़ासि अफ़्तारी जे वक़्त में रोज़े खोलण जे वक़्त में बुक खणी जेका बि दुआ घुरंदो तव्हांजी दुआ रद्द न थींदी। अफ़्तारी जे वक़्त में, रोज़े खोलण जे वक़्त में, सॼो ॾींहुं रोज़े में पेट बुखारो उञारो चपड़ा ख़ुश्क थी वेंदा, मुंहुं मुरझाइजी वेंदो आहे, वात मां हिकिड़ी बूए बुख उञ जे करे बूए पैदा थींदी आहे, ओॾी महिल चहिरो फिको थी वेंदो आहे। इन वक़्त में जेॾी महिल बानो दुआ जा हथड़ा खणंदो आहे, रब फरमाईंदो आहे चओ बाना जेको चवंदे सो क़बूल कंदुसि, सुभान अल्लाह। घुर जेको चवंदे सो ॾींदो, सवाल कर जेको सवाल कंदे सो क़बूल फरमाईंदो आहे। चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम सल्लल्लाहु अलैहि या रमज़ान जे हर ॾींहं में अफ़्तारी जे टाइम ते ते लख बाना बख्शबा आहिनि, पर जॾहिं आख़िरी रोज़े जो आख़िरी अफ़्तार थींदो आहे त जेतिरा पूरे रमज़ान में बाना बख्शा विया, ओतिरा बाना उन आख़िरी अफ़्तारी जे टाइम ते बख्शा वेंदा। जेतिरियूं रहमतूं पूरे रमज़ान में वसंदियूं आहिनि, ओतिरियूं रहमतूं रमज़ान जी आख़िरी रात में वसायूं वेंदियूं आहिनि। साईं फरमाइनि था त जेॾी महिल आख़िरी ॾहो ईंदो आहे, जंहिंमें लैलतुल क़द्र वारी रात हूंदी आहे, उहा हिकिड़ी रात हज़ार महीननि खां भली आहे। जॾहिं लैलतुल क़द्र वारी रात थींदी आहे, फयहबितु फी कबकबतिन मिनल मलाइकति व मअहुम लिवाउन अख़दर। लैलतुल क़द्र वारी रात में जिब्रील मलाइकनि जी जमायत वठी ज़मीन ते लहंदो आहे, उनजे हथ में जिब्रील जे हथ में साए रंग जो झंडो हूंदो आहे। कहिड़ो झंडो हूंदो आहे? कहिड़े रंग जो हूंदो आहे? अल्हम्दुलिल्लाह, इहो साओ झंडो असां सुन्नियुनि जो झंडो जेको जिब्रील खणी ईंदो आहे न, माण्हुनि जा कई हिन झंडा के नीरा के ॻाढ़ा के ॾिठा अथव, नोटू वांगुरु छोकारो, कई झंडनि जा रंग आहिनि, पर जिब्रील जो झंडो जेको लैलतुल क़द्र वारी रात ईंदो आहे, उहो सब्ज़ रंग जो झंडो हूंदो आहे। सुभान अल्लाह। जिब्रील ज़मीन ते लही ईंदो आहे, मलाइकनि जी जमायत गॾु हूंदी आहे, पोइ मलाइक पूरी धरती ते पकड़िजी वेंदा आहिनि। ओभर, ओलह, उत्तर, ॾखिण, हर पासे मलाइक पकड़िजी वेंदा आहिनि। फयुसल्लिमून अला कुल्लि क़ाइमिन व क़ाइदिन व मुसल्लिन व ज़ाकिरिन। फरिश्ता पूरी धरती ते पकड़िजी वेंदा, हर नमाज़ में बीठल माण्हू, वेठल माण्हू, नमाज़ पढ़ण वारो, ज़िक्र करण वारो, दुरूद पढ़ण वारो, हर इबादत गुज़ार ते मलाइक सलाम कंदा आहिनि। सुभान अल्लाह। छा कंदा आहिनि? फरिश्ता सलाम कंदा आहिनि। ऐं जिब्रील उन माण्हू सां मुसाफ़ो कंदो आहे जेको लैलतुल क़द्र वारी रात इबादत में मशगूल हूंदो आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। गुॾे मुॾे ध्यानु कजो। बुज़ुर्गनि फरमायो आहे त लैलतुल क़द्र जी तलाश में पोएं ॾहे में जेको इबादत थो करे न, 21, 23, 25, 27, 29, इहे 21 जूं पंज रातियूं इबादत में वेठो आहे, दुआ में वेठो आहे, या नफ़िल थो पढ़े पियो, ओचितो उन ते कैफ़ियत तारी थिए, लिङनि में हीअं ॾकणी पवे या वार वार बदन जा कांडार लिंग कांडार थी वञनि, अखियुनि में ॻोढ़ा अची वञनि, दिलि नरम थी वञे, इहा निशानी अथव त ओॾी महिल जिब्रील हथु मिलाए वञे। सुभान अल्लाह। वाह सुना, वाह सुना, वाह सुभान अल्लाह। इहा निशानी आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मूंखे यादि आहे मुंहिंजा मुर्शिद करीम हज़रत महबूब इलाही सुभान अल्लाह, सुभान साईं जन जे साम्हूं मूं तकरीर कई ऐं इहा हदीस मूं बयानु कई। सुभान अल्लाह। त रमज़ान में जिब्रील अलैहिस्सलाम ईंदो आहे ऐं मोमिनुनि सां मुसाफ़ो कंदो आहे, हथु मिलाईंदो आहे। उनजी निशानी इहा आहे जो ओॾी महिल लिंग कांडारजी वेंदा या लिंगनि में हिकिड़े क़िस्म जी कपकपी तारी थींदी ऐं अखियुनि में ॻोढ़ा वही ईंदा ऐं दिलि नरम थी वेंदी। इहा निशानी आहे त जिब्रील हथु मिलाए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मूं इहा तकरीर कई, जुमो नमाज़ पढ़ियोसीं, पोइ शाम जो टेपारी खां पोइ मजलिस में वेठा हुआसीं। हज़रत क़िबला आलम जन जमायत खां पुछो त अॼु करमुल्ला तकरीर कई तव्हां ॿुधी? हा, ॿुधीसीं। भला इहा कैफ़ियत तव्हां मां कंहिंखे अॼु राति नसीब थी वई। सुभान अल्लाह। हिकिड़े ॿिनि फ़क़ीरनि जो हाज़िर ते बि इहा कैफ़ियत नसीब थी हुई। सुभान अल्लाह। हज़रत साईं जन फ़रमायो त तव्हांखे मुबारक हुजे, इहा अॼोकी राति लैलतुल क़द्र जी राति हुई, मूंखे बि अॼु इहा कैफ़ियत महसूस थी। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। कैफ़ियत जेका हदीस में आई आहे, बुज़ुर्गनि जंहिंजी निशानदेही कई आहे, इहा कैफ़ियत अॼु मूंखे बि नसीब थी। सुभान अल्लाह। जंहिंखे बि इहा कैफ़ियत नसीब आहे, तव्हांखे मुबारक आहे जो अॼु तव्हांखे लैलतुल क़द्र जी राति मिली। सुभान अल्लाह। हिकिड़ी राति लैलतुल क़द्र जी मिली वञे न, वॾो 83 साल 4 महीना इबादत करे, वॾो हिकिड़ी राति लैलतुल क़द्र जी। सुभान अल्लाह। कहिड़ी ख़बर तव्हां असांजी उमिरि 83 साल थींदी छा? कहिड़ी ख़बर? अल्लाह। के 20 साल हलिया था वञनि, के 40, के 50 साल, 60 ते को थो पहुचे, 70 त को माण्हू हिते 70 वारो को नज़र अचे थो? मूंखे त नज़र कोन थो अचे। घणी उमिरि अथई? हे बि 60 जो आहे, 70 80 ते को पहुचे ई कोन थो। एतिरी उमिरि ई न आहे असांजे माण्हुनि जी, जेतिरी इन हिकिड़ी राति जे जाॻण में अल्लाह ताला अजर ऐं सवाब अता फरमाए। ॿुधायो इहा राति तलाश कजे या न कजे? इहो महीनो मल्हाइजे या न मल्हाइजे? हींअर असां तयारु थी वञो। मुंहिंजा दोस्तो, मुंहिंजा बचड़ो, मुंहिंजा पुटड़ो, मुंहिंजा अॼु खां तव्हांजी तयारी हुजे रमज़ान जे। पको पुख़्तो इरादो कयो त रोज़ा सभु रखबा, तरावीहूं बि सभु पढ़िबी इंशाअल्लाह। इंशाअल्लाह। ऐं लैलतुल क़द्र जी बि ॻोल्हा कबी इंशाअल्लाह। हा, सुभान अल्लाह। रमज़ान में 4 कम ज़रूरी अथव, 4 कंदव? जे कयो त ॿुधायां। 4 कम ज़रूरी आहिनि। सुभान अल्लाह। हिकिड़ो रोज़ानो 1000 भेरा मदीने वारे ते दुरूद पढ़ंदो। जे दिल जे गहराई सां, दिल जे ख़ुशी सां, दिल जे मोहबत ऐं प्यार सां तव्हां 1000 भेरा रोज़ दुरूद शरीफ़ पढ़ो त रमज़ान पूरे थियण खां अॻु में तव्हांखे मदीने वारे जो दीदार थींदो। सुभान अल्लाह। अथव यकीन? इंशाअल्लाह। जे मदीने वारे साईं जी ज़ियारत थी वञेव, लजपाल नबी जो जलवो नज़र अल्लाह ना करे उहा राति असां सभिनी खे नसीब। जिस ख्वाब में हो जाए दीदार नबी हासिल, जिस ख्वाब में हो जाए दीदार नबी हासिल, ये इश्क मुझे तू नींद सुला जाना, ये इश्क मुझे सी कोई नींद सुला जाना। हमने तुझसे देखा, देखा तेरा दीवाना, सरकार की महफिल का है रंग जुदा गाना। हमने तुझसे देखा, देखा तेरा दीवाना। अज़मत हो बयां कैसे दरबार रिसालत की, जिस दर पे गुलाम जिब्रील भी आते, जिस दर पे गुलाम। एक हज़ार फेरा दुरूद पढ़ण वारे खे इन रमज़ान जे अंदर ही इंशाअल्लाह सरवर आलम जो दीदार नसीब। ॿियो रमज़ान जे महीने में अस्तग़फ़ार घणी पढ़िजो, अस्तग़फ़ार कसरत सां पढ़िजो, घटि में घटि 500 भेरा रोज़ानो अस्तग़फ़ार पढ़िजो। टियों रमज़ान मुबारक जे महीने जे अंदर क़ुरान जी तिलावत, जेतिरो थी सघे क़ुरान घणो पढ़िजो। ऐं चोथों रमज़ान जे महीने में अल्लाह जो ज़िक्र घणो कयो, घटि में घटि थोरे में थोरो बि 1100 भेरा अल्लाह खैरात घणी कजो, मानी जी खैरात, पैसे जी खैरात, कपड़े जी खैरात, 4 जोड़ा पंहिंजे पाइण जे लाइ रखो, इज़ाफ़ी कपिड़ा सभु खैरात कयो। नओं ईद ते कपिड़ो वठो न, पुराणो खैरात करे नओं पाओ, पुराणो अल्लाह जे रस्ते में खैरात कयो त जेरे मुए तव्हां अल्लाह जे अमान ज़मान हिफाज़त में। रमज़ान जो आख़िरी ॾहो अल्लाह तौफ़ीक़ ॾिए त एतकाफ़ वेहिजो। छा एतकाफ़? जेको बि फ़क़ीर एतकाफ़ वेहण चाहे त मुंहिंजे तरफ़ां तव्हांखे इजाज़त आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हिन महफ़िल में वेठल जेको बि एतकाफ़ वेहण चाहे उनखे मुंहिंजी इजाज़त। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। 10 ॾींहं मस्जिद वसाए वियो, रब जे दर ते धरणो हणी वियो। ॾिसो त वरी महिरबानी जा दर कहिड़ा था खुलनि। दुनिया जा खफ़ा कोन छॾींदा, दुनिया जा धंधा न खुट आहिनि न खुटंदा। तव्हां ईअं सम्झो था त ॼण आसमान खे तव्हां हथु ॾेई बीठा आहियो, तव्हां हटंदो त आसमान किरी पवंदो, ईअं कोन्हे। आसमान बीठो हूंदो, ज़मीन बीठी हूंदी, जहान पियो हलंदो। तव्हां सम्झो था त मुंहिंजो घर लुटी वेंदो, मुंहिंजे ॿनी जो केरु थींदो, मुंहिंजे दुकान केरु हलाईंदो, ढॻीअ खे गाह केरु विझंदो, सभु कमु पाणे पियो थींदो। अल्लाह जो दर वठी ॾे। सुभान अल्लाह, ॾिस त अल्लाह साईं कीअं थो महिरबानी करे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। रमज़ान जो आख़िरी ॾहो एतकाफ़ वेहण मुंहिंजे महबूब मदीने वारे साईं जी सुन्नत। ऐं रमज़ान मुबारक जे रातियुनि में तरावीह जी नमाज़ पढ़ण मदीने वारे साईं जी सुन्नत। तरावीह नमाज़, जेको तरावीह नमाज़ पढ़े थो, हबीब करीम फरमाए थो मन काम रमज़ान ईमानन व इहतिसाबन गुफिर लहू मा तक़द्दम मिन ज़ंबी। रमज़ान जो रातियूं जेको जागे थो, क़याम करे थो, बि अल्लाह ताला जल शान जे हुज़ूर में क़याम में रातियूं गुज़ारे थो, उनजी सारी ज़िंदगी जा गुनाह रब बख़्शे माफ़ करे थो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। सम्झो था? सुभान अल्लाह। जेको तरावीह जी नमाज़ थो पढ़े त तरावीह जे हर सजदे जे बदिले में रब उनखे जन्नत में नूर जो शहर। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ऐं जे रमज़ान पूरो थींदो त फितरो अदा करणु, ज़कातुल फितर अदा करणु इहा बि मालदार माण्हू मथां वाजिब आहे। 2 पाटियूं कणिक जूं या हुनजो मुल्ह। पैसा बि ॾेई सघिजे थो, कणिक बि ॾेई सघिजे थी, खजूर बि ॾेई सघिजे थी, जव बि ॾेई सघिजनि था, जिन्स ॾियो त बि जाइज़ आहे। जेकॾहिं पैसा ॾियो, हुनजो मुल्ह बाज़ार में जेको हुजे, 2 किलो कणिक जो मुल्ह जेको हुजे उहो ग़रीब खे ख़ैरात ॾेई छॾिजे। इहा ज़कातुल फ़ितर आहे, इहा अदा करण जो वाजिब आहे। ऐं जेका रमज़ान जी आख़िरी राति हूंदी आहे न, उन राति जो क़दुरु कजो। उन राति में अल्लाह ताला जे ख़ासि महिरबानी पंहिंजी बानी। साईं फरमाइनि था त जॾहिं लैलतुल क़द्र जी राति ईंदी आहे त जिब्रील साओ झंडो खणी ईंदो आहे, मलाइकनि जी फ़ौज वठी ईंदो आहे, पूरी रूए ज़मीन ते मलाइक पकड़िजी वेंदा आहिनि। पोइ जेकी बि नमाज़ पढ़ंदा, नफ़िल पढ़ंदा, दुआ घुरंदा, उन्हनि सां मलाइक हथ मिलाईंदा। जिब्रील मुसाफ़ो कंदो आहे। ऐं पोइ जेॾी महिल फ़ैज़ा तलअल फ़ज्र, जेॾी महिल बाघ फुटंदी न, पिर फुटंदी आहे, युनादी जिब्रील अलैहिस्सलाम माशर मलाइका अर्रहीन अर्रहीन। जे पिर फुटंदी त जिब्रील सॾु कंदो, मलाइको अचो गॾिजी वञो, हाणे वापसि आसमान ते मोटंदासीं, वापसि मोटण जो वक़्तु अची वियो, अचो मलाइको गॾु थियो। फयक़ूलून या जिब्रील फमा सना रब्बुना फी हवाइजिल मुमिनीन मिन उम्मति अहमद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पोइ मलाइक सभु गॾु थींदा ऐं जिब्रील खे अर्ज़ु कंदा त जिब्रील भला हाणे असां त मोटिया था आहियूं, पर अल्लाह ताला हुज़ूर जी उम्मत जे बारे में छा फ़ैसिलो कयो आहे, अॼोकी राति में छा फ़ैसिलो थियो आहे? पोइ जिब्रील चवंदो नज़र अल्लाहु इलैहिम फी हाज़िहिल लैला, ए मलाइको अॼोकी राति में अल्लाह पंहिंजे बाननि ॾे हीअ नज़र रहमत फरमाई। अल्लाह ताला उन्हनि जे गुनाहनि खे बख़्शे माफ़ करे छॾियो आहे। पूरी उम्मत मुहम्मदिया जी अल्लाह ताला मग़फ़िरत कई आहे सवाइ चइनि माण्हुनि जी, इल्ला अरबअतन, चार माण्हू आहिनि जिन खे लैलतुल क़द्र जी राति में माफ़ी नथी मिले। चार माण्हू बदबख़्त बदनसीब आहिनि जिन खे अहिड़ी भलारे रमज़ान जो महीनो लैलतुल क़द्र जी राति, पर चइनि माण्हुनि खे माफ़ी। अल्लाह साईं जल शान उन्हनि चइनि कमनि खां असां सभिनी खे बचाए। कहिड़ा? रजुलुन मुदमिनु ख़मरिन, पहिरियों उहो माण्हू जेको शराब पीअण जो आदी आहे, शराबी आहे, नशई आहे, मवाली आहे, उन मवाली खे लैलतुल क़द्र जी राति में माफ़ी। शराब पिए या साईं जा भंग पिए, चरस पिए, अमल करे, हीरोइन पिए, इहो नशे वारो माण्हू रमज़ान में लैलतुल क़द्र में हुनखे माफ़ी नथी मिले। वआक़ुन लिवालिदै, ॿियो उहो माण्हू जेको पंहिंजे अबे अमड़ जो बेफरमान आहे, जंहिंते जीजल माउ नाराज़ आहे, जंहिंते अबो नाराज़ आहे, लैलतुल क़द्र में बि हुनखे माफ़ी न मिलंदी। भाइरो, जंहिंते बि पीउ माउ नाराज़ हुजनि त हितां वञी उन्हनि खे माफ़ी वठिजो, बख़्शाइजो, परचाइजो पंहिंजे अबे अमड़ खे। क़बूल आहे? वक़ातिउ रहमिन, ऐं टे नंबर ते उहो माण्हू जेको माइटियूं छिनण वारो आहे, बिरादरियूं टोड़ण वारो आहे, रिश्तेदारियूं कटण वारो आहे, रिश्तेदारनि सां सलाम कलाम बंदि करण वारो आहे, भाउ सां कावड़ियो वेठो आहे, भेण सां कावड़ियो वेठो आहे, पुट सां कावड़ियो वेठो आहे, पीउ सां कावड़ियो वेठो आहे, थोरी थोरी ॻाल्हि ते रंजिश लॻी पई आहे। हिते घणा वेठा आहिनि, धनार खे पंहिंजे धड़ जी ख़बर। हिकिड़ो भाउ सां कावड़ियो वेठो आहे, हिकिड़ो भेनरुनि सां नथो वेठो आहे, भेनरुनि सां नथो ॻाल्हाए। भई ग़लती त इंसान खां, तव्हां कहिड़ा पंहिंजो ख्वाजा ख़िज़र जा ख़लीफ़ा आहियो, तव्हां खां ग़लतियूं कोन थियूं थियनि जी? जेकॾहिं भाउ खां, भेण खां, अज़ीज़ खां ग़लती थी वई, दरगुज़र कयो, ग़लतियूं तव्हां खां बि थियनि थियूं। जेको माफ़ करण वारो आहे, अलाह उनखे माफ़ करे छॾे। ज़िद्दी रो हठ धर्म दिल में ज़ंग बुग़्ज़ विझियो वेठो आहे, कावड़ दिल में रखियो वेठो आहे, अलाह बि हिनखे माफ़ी न ॾींदो। चोथों माण्हू मुशाहिन, जेको दिल में बुग़्ज़ ऐं कीनो रखण वारो आहे, लैलतुल क़द्र वारी राति में बि हुनखे माफ़ी न मिलंदी। छा छा जो दिलियूं साफ़ कंदव? तव्हांजे हथ खणण मां नियतुनि में रोको आहे, नियतूं साफ़ आहिनि, दिलियुनि मां बुग़्ज़ कढंदव, मुहबतूं वधाईंदव। जे रमज़ान जो महीनो अचे त तव्हांजी दिलि में कंहिंजे लाइ बि बुग़्ज़, कीनो, कुदूरत न हुजे, सीना साफ़ हुजे। सीना साफ़ करे पोइ रमज़ान में दाख़िल थिजो। हींअर तव्हां मस्जिद में आया आहियो न, हिन मस्जिद में आया आहियो, जे तड़ हूंदो त तड़ लाथो हूंदो न, जे वुज़ू न हूंदो त वुज़ू करे आया हूंदो न। भई जुमे जो ॾिहाड़ो आहे, मस्जिद में वेंदासीं, दिलबर साईं जे पुठियां वुज़ू करे आया आहियो न, पाक साफ़ थी आया आहियो न। जीअं मस्जिद में अचण जे लाइ, हिन मजलिस में अचण जे लाइ तव्हां पाक साफ़ थी आया आहियो, तीअं रमज़ान जे लाइ बि हींअर सां ई पाकाई सफ़ाई शुरू थी। कढो दिल मां कावड़ूं, कुदूरतूं, कीना, ॿियायूं, बुग़्ज़, निफ़ाक़, हठ ऐं मुंहिंजा रंजिशूं, कावड़ूं, दिलि खे साफ़ करे। मां पंहिंजी कमज़ोरी तव्हांखे ॿुधायां जी, मां अलाह जे घर में वेठो आहियां, कसम सां थो चवां। मां केॾी महिल पंहिंजी दिलि में ॾिसंदो आहियां त मुंहिंजी दिलि में कंहिंजे लाइ बुग़्ज़ या कावड़ या ख़ुसूमत या कंहिंसां को रंजिश, सुबुह जो ॾिसंदो आहियां, शाम जो ॾिसंदो आहियां। अलाह जो शुक्र आहे, शैतान खां सवाइ बि मुंहिंजी कंहिंसां बि कावड़ कोन्हे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। कंहिंसां मुंहिंजी रंज, मूंखे घणनि माण्हुनि गालियूं ॾिनियूं, घटि वधि ॻाल्हायो आहे, मुंहिंजे ख़िलाफ़ किताब लिखिया आहिनि, तमामु नाशाइस्ता मूंखे ईज़ायो आहे, पर मुंहिंजी कंहिंसां बि कावड़ कोन्हे। मां पंहिंजे दिलि खे ॾिसंदो आहियां, अलाह जो शुक्र आहे त मुंहिंजी दिलि इन गंदगियुनि खां रब पाक बणाए। मां चाहियां थो तव्हां मुंहिंजा बच्चा आहियो, तव्हांजूं दिलियूं बि ईअं पाक ऐं साफ़, सीना पंहिंजा मन मांझे उजरा करे साफ़ सुथरा, जीअं माण्हू कपिड़ा सुठा पाईंदो आहे, यारनि जी महफ़िल में थो वञा, दोस्तनि जी कचहरी में थो वञा, सुठा कपिड़ा पाईंदो, अतुरु मखींदो, सुरमो पाईंदो, सिंगार कंदो, तयारी कंदो त दोस्तनि वटि थो वञा। इहे रमज़ान जे अचण जे लाइ अॻवाट तयारी कयो। मां हे जलसो रमज़ान खां अॻु में रखियो ई इन जे लाइ, तव्हांखे दावत ॾियां, तयारी कंदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तयार थींदो? कढंदो पंहिंजे सीने मंझां इहे बलाऊं अंदरि जूं, सीना साफ़ करे पोइ रमज़ान में दाख़िल थियो। ख़ुदा जो कसम, सुबुह शाम रब जूं रहमतूं ॾिसंदव, बरकतूं ऐं भलायूं ॾिसंदव। भला हाणे मूंखे ॿुधायो, मां तव्हां में इहा उमेद रखां त तव्हां हितां वेंदव त जन सां रंजिशूं आहिनि, रुसाम आहिनि, उन्हनि खे परचाईंदव। इंशाअल्लाह। मां इहा उमेद रखां? जी, तव्हां मुंहिंजी ॻाल्हि मञंदव? रमज़ान बि मल्हाईंदव? इंशाअल्लाह ताला 8 रमज़ान ते मुंहिंजी रवानगी आहे मदीने। ऐं मां जॾहिं साईं जन वटि वेंदुसि, सुहिणे हबीब जी बारगाह में पहुचंदुसि, त पोइ साईं जन वटि तव्हांजी रिपोर्ट ॾियां न, या रसूलुल्लाह, तव्हांजे ग़ुलामनि खे मूं तव्हांजो पैगाम पहुचायो ऐं उन्हनि मञियो, तस्लीम कयो, अमल जे लाइ आमादा थिया। छा इहा तव्हांजी शाहिदी मां ॾियां वञी साईं? जेके अमल कंदो ऐं मां तव्हांजी शाहिदी उते इहा ॾियां थो, सुभान अल्लाह, आमीन। मुंहिंजे। ڀائڙين، ڀينرن، نياڻين کي به عرض آ ته اهي به دل ۾ پڪو ارادو ڪن ته رمضان جا روزا رکبا، تراويحون پڙهبيون، الله جو ذڪر ڪبو، نيڪي جا ڪم ڪبا، رمضان کي ڀلائي ڏيکاربو. الله ڪريم منهنجو چوڻ توهان سان ٻڌڻ پنهنجي در تي قبول ۽ منظور فرمائي. انشاء الله تعالي ڇهين، ستين، اٺين ٽي راتيون رمضان جون مان هتي رهندس. سبحان الله. جيڪي اوس پاس وارا آهن، پري اوري وارا مون سان گڏجي تراويح پڙهندو. سبحان الله. سحري افطاري گڏجي ڪنداسين. سبحان الله. قبول آ؟ انشاء الله. انشاء الله. تراويح نماز گڏجي پڙهنداسين انشاء الله تعالي. دعائون گڏجي گهرنداسين. الله به راضي ٿيندو، مديني وارو سائين راضي ٿيندو. رب ڪريم شال عمل جي توفيق نصيب فرمائي. هي ٻه ڪتاب آهن، هڪڙو چين ۽ چيني. سبحان الله. چين ۾ مان ويو هوس، ان جو سفرنامو آهي. سبحان الله. ان ۾ چين ۾ مون ڇا ڏٺو، ڇا گهميس، اهو توهان هن ۾ پڙهندؤ، توهان کي معلومات ٿيندي. ٻيو هي ڪتاب آهي فقير علي اصغر سوڍر جو سجاڳيء جو سڏ. هي ٻئي ڪتاب وٺو، پڙهو ۽ عمل ڪيو. الله سائين جل شانه عمل جي توفيق عطا فرمائي. اللهم صل وسلم وبارك وعلى آله وصحبه أجمعين. يا رحيم يا كريم يا أرحم الراحمين. مولا هن ساري جماعت تي راضي ٿي، سڀني جي دلين جون مرادون پوريون ڪر، قرض وارن جا قرض لاهه، بيمارن کي شفا نصيب ڪر، دردمندن جا درد دور ڪر، سائلن جا سوال پورا ڪر، مشڪل زدن جون مشڪلاتون آسان ڪر، رمضان جو مهينو ملهائڻ جي توفيق ڏي. يا مولا اسان سڀني کي رمضان جي قدر شناسي جي توفيق عطا ڪر. رمضان جو مهينو عبادت سان، بندگي سان، تنهنجي فرمانبرداري سان گذارڻ جي توفيق عطا ڪر. منهنجا مولا سڀني سائلن جا سوال پورا ڪر، سڀني پريشان حال ماڻهن جون پريشانيون دور ڪر. پنهنجي حبيب جي صدقي اسان تي راضي ٿي، توکي واسطو اٿئي مديني واري مير جو اسان تي ڪرم ڪر. اي منهنجا مولا توکي 1.25 لک نبين جو واسطو ٿا وجهون، اسان تي ڪرم ڪر، اسان جي دلين جون مرادون پوريون ڪر. مولا اسان کي معصيتن کان، براين کان، بي فرمانين کان بچاء. اهي ڪم ڪراء جن ۾ تنهنجي ذات راضي هجي. تنهنجي لڄپال نبي محمد ڪريم جي صدقي اسان تي ڪرم ڪر. منهنجا مولا حضور جي اهل بيت اطهار جي صدقي، صحابه ڪرام جي صدقي، مهاجرين و انصار جي صدقي، بغداد واري سهڻي مرشد دستگير جي صدقي، مولا اسان جي مرشد محبوب الٰهي ماتلي واري سائين جي صدقي ڪرم ڪر، ساري جماعت تي ڪرم ڪر، اسان کي پنهنجي حبيب جي در جي سچي غلامي نصيب ڪر. ان الله وملائڪته يصلون علي النبي يا ايها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل وسلم وبارك على نبينا محمد وعلى آله وصحبه أجمعين.